बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। फरवरी का महीना जैसे ही शुरू होगा, आप लोगों के मोहब्बत के मामलात में जो दुख, दर्द, परेशानियां, लड़ाई झगड़े, गलतफहमियां और इख्तलाफात चल रहे हैं, वो सब खत्म होना शुरू हो जाएंगे। आपकी लव लाइफ में एक बहार आ जाएगी। जब से साल शुरू हुआ है, रिश्तों में कुछ बहस मुबासे हो सकते हैं। जनवरी के महीने में पुरानी यादें सता रही होंगी, लेकिन 29 जनवरी को आपकी लव लाइफ में इस्तेहकाम आना शुरू हो जाएगा। रिश्तों में प्यार बढ़ना शुरू हो जाएगा, नए रिश्ते बनना शुरू हो जाएंगे। जो सिंगल हैं, उनके रिश्ते बनना शुरू हो जाएंगे, और जो लोग ऑलरेडी रिश्तों में हैं, उनकी जिंदगियों में इस्तेहकाम आ जाएगा। तो अगर हम बात करें कि वो कौन से ज़ोडिएक साइंस हैं कि जिनकी लव लाइफ कमाल की हो जाएगी, तो इस लिस्ट में सबसे पहले नंबर पर वो बुर्ज जिसको फरवरी के महीने में अपनी मोहब्बत मिल जाएगी, तो वो है टॉरस, बुर्ज सौर। टॉरस, आप लोगों की जिंदगी में मोहब्बत एक अरसे से रूठी हुई है। कभी आपको किसी तरफ से कोई प्रपोजल आता था तो आप जवाब नहीं दे पाते थे या अवॉइड करते थे, या जब आप मोहब्बत की तलाश में रहते थे तो आपको कहीं मोहब्बत का जवाब मोहब्बत से नहीं मिलता था। लेकिन अब हालात बदलने वाले हैं। जी हाँ, फरवरी ये वो महीना है कि जब आपकी लव लाइफ में एक बहार आ जाएगी। जो लोग मोहब्बत के रिश्तों में हैं, अगर उनके रिश्ते में कोई इख्तलाफ आ गया था तो अब वो इख्तलाफ खत्म हो जाएगा। आप दोनों एक दूसरे के करीब आएंगे, एक दूसरे को समझने का मौका मिलेगा, एक दूसरे की कुर्बत नसीब होगी, एक दूसरे के साथ वक्त गुजारने का मौका मिलेगा। वैसे तो आपके मोहब्बत के मामलात के लिए जनवरी और मई का महीना, ये 2 महीने ही खतरनाक महीने हैं। तो आपको जनवरी और मई के महीने में अपने मोहब्बत के मामलात में मोहतात रहना होगा। बाकी मोहब्बत के मामलात में हल्की फुल्की हिचकियां आ सकती हैं, कोई हल्की फुल्की हर्डल्स हो सकती हैं, लेकिन जो सबसे ज्यादा अच्छे महीने रहेंगे वो फरवरी, मार्च, अप्रैल, जून, अगस्त, अक्टूबर, नवंबर का दूसरा हिस्सा यानी 15 नवंबर से ऑनवर्ड और दिसंबर का महीना है। इन महीनों में आपकी लव लाइफ बहुत अच्छी रहेगी। बस आपको जनवरी और मई के महीने में अपने मोहब्बत के रिश्तों में मोहतात रहना होगा। तो अगर आप सिंगल हैं और रिश्ते की तलाश में हैं, तो ये साल आपके लिए बहुत अच्छा है। आपने जनवरी को छोड़ देना है और मई को छोड़ देना है। बाकी महीनों में आपके रिश्तों में बहुत आसानियां रहेंगी, नए रिश्ते बनेंगे। जो लोग ऑलरेडी रिश्तों में हैं, उनके रिश्तों में मिठास बढ़ेगी, कुर्बत बढ़ेगी, एक दूसरे को समझने का मौका मिलेगा और कुर्बत भी आएगी। कुछ सॉरी लोग फरवरी के महीने में अपने आइडियल की तलाश में रहेंगे और आपके अपने अंदर भी मोहब्बत के जज्बात उभरेंगे। आप खुद भी हर बंदे से बड़े मीठे मीठे और प्यारे लहजे में बात करेंगे। पहले अगर आपके रिश्तों में कुछ हिचकिचाहट थी, आप कोई बात करते हुए डर जाते थे, हिचकिचाते थे, शर्मा जाते थे, तो फरवरी के महीने में आपके अंदर कॉन्फिडेंस भी बढ़ेगा, आपका अपने रिश्तों पर एतमाद बढ़ेगा। और जो लोग सिंगल हैं, उनके लिए 7, 8, 9 और 10, 7 फरवरी से लेकर 10 फरवरी तक ये 4 दिन बड़े ही अहम दिन होंगे। इन 4 दिनों में आपकी किसी से मुलाकात हो सकती है। अगर आप रिश्ते की तलाश में हैं, तो आपको अपनी पसंद का रिश्ता मिल सकता है। अगर आप ऑलरेडी एंगेज्ड हैं और किसी वजह से आपके रिश्ते में, आपकी शादी में रुकावटें आ रही थीं, तो इन 4 दिनों में आपकी शादी तय हो सकती है। तो ये 4 दिन 7 फरवरी से लेकर 10 फरवरी तक आपकी जिंदगी के अहम दिन हो सकते हैं। अगर आप अपने रिश्ते में किसी किस्म की कोई डेवलपमेंट चाहते हैं, कोई पेशरफ्त करना चाहते हैं, तो इन 4 दिनों में आप कर सकते हैं। आपको अपने कामों में आसानियां भी मिलेंगी, आपको मोहब्बतें भी मिलेंगी और आपको अपने रिश्तों में कामयाबियां भी मिलेंगी। जो लोग सिंगल हैं, उनकी इन 4 दिनों में किसी से मुलाकात हो सकती है।
اور آپ اس نئے بندے سے ملاقات کرنے کے بعد ایک بڑی شدید قسم کی کشش محسوس کریں گے، اور یہ صرف ون سائیڈڈ نہیں ہوگا، دوسری طرف سے بھی ایسی ہی کشش آپ کے لیے بھی محسوس کی جائے گی۔ لیو، برج اسد، فروری کے مہینے میں آپ کو ہر طرف سے محبت بھرا ماحول ملے گا، یہاں تک کہ آپ ان لوگوں کے ساتھ بھی محبت کے ساتھ پیش آئیں گے جن لوگوں نے آپ کو پریشان کیا تھا۔ مطلب یہ ہے کہ دوسرے لوگوں کی طرف سے بھی آپ کو محبت ملے گی، اور آپ محبت کا جواب محبت سے دیں گے، اور جن لوگوں سے آپ پیار کرتے ہیں آپ ان سے اور بھی زیادہ پیار کریں گے۔ دوسرے لوگ آپ کی میگنیٹک پرسنالٹی سے متاثر ہوں گے، اور آپ لوگوں کو بھی اپنے اوپر جو سختی کا ایک خول ہے اس کو اتار کر اپنے اندر فلیکسیبلٹی لانی چاہیے، لچک کا مظاہرہ کریں۔ آپ کو اپنی لو لائف میں کوئی بہت زیادہ خوشیاں نہیں ملی، لیکن اب آپ کی لو لائف میں ایک خوشی کا احساس ہوگا۔ اب آپ اپنے رشتوں کو بہتر بنانے کے لیے جو کوششیں کریں گے ان کوششوں کا آپ کو پازیٹیو رسپانس ملے گا، وہ چاہے میاں بیوی کا رشتہ ہو، یا اگر آپ پارٹنرشپ پر کوئی کام کر رہے ہیں، کوئی کاروبار کر رہے ہیں، تو آپ کے اپنے پارٹنر کے ساتھ بھی تعلقات بہتر ہوں گے، میاں بیوی کے رشتے میں بھی بہتری آئے گی۔ تو اگر پچھلے دنوں میں آپ کے رشتوں میں کچھ کھچاؤ تناؤ کا ماحول بنا رہا ہے تو اب آپ کو آگے بڑھنا چاہیے، اب آپ کو روحانی قسم کا رشتہ بنانا چاہیے، ایک اسپرچل کنیکشن بنانا چاہیے، آپ کو اپنے سول میٹ کی تلاش کرنی چاہیے۔ جو لوگ سنگل ہیں ان لوگوں کے لیے یہ وقت بہت اچھا ہے، آپ لوگوں کو اپنے رشتے کی تلاش کرنی چاہیے، آپ کا ایک بڑا اچھا مضبوط رشتہ بن سکتا ہے، آپ کا ایک روحانی اسپرچل کنیکشن ہو سکتا ہے۔ آپ کا اپنے رشتوں کے ساتھ جو ایک ہیزیٹیشن کا سا ماحول بن گیا تھا، آپ کوئی بھی بات کرتے وقت ہیزیٹیٹ کر جاتے تھے، تو آپ کو اس عادت کو اب چھوڑ دینا چاہیے، کیونکہ فروری، جون، جولائی کے آخری 15 دن اور نومبر کا شروع آپ لوگوں کے لیے بہت اچھا رہے گا، آپ کی لو لائف کے لیے بہت اچھا رہے گا، آپ کے رشتوں کے لیے یہ وقت بہت اچھا رہے گا، کیونکہ ان 4 مہینوں میں فروری، جون، جولائی اور نومبر، ان 4 مہینوں میں آپ کی دوسری ایکٹیویٹیز تو رہیں گی، لیکن اس کے ساتھ ساتھ آپ کی ساری توجہ اپنی پرائیویٹ لائف پر رہے گی۔ تو سال 2022 میں آپ کی زندگی میں جو مٹھاس آئے گی وہ اس فروری کے مہینے سے شروع ہو جائے گی، تو آپ کو اس مہینے میں خوش ہونے کا کوئی بھی موقع ہاتھ سے جانے نہیں دینا چاہیے۔ اور اس کے علاوہ مارچ، مئی، اگست اور اکتوبر، یہ 4 مہینے، مارچ، مئی، اگست اور اکتوبر، ان 4 مہینوں میں آپ بڑے پیشنیٹ رہیں گے۔ تو آپ لوگوں کے لیے فروری کا مہینہ بھی بہت اچھا ہے اور مارچ کا مہینہ بھی بہت اچھا ہے۔ تو جو لوگ سنگل ہیں اور نئے رشتوں کی تلاش میں ہیں تو انہیں اپنے رشتے کی تلاش شروع کر دینی چاہیے، آپ لوگوں کا ایک بڑا اچھا زبردست رشتہ بن سکتا ہے۔ اور جن لوگوں کے ابھی ابھی رشتے بن رہے ہیں یا آپ لوگوں کو نئی نئی محبت ہوئی ہے تو آپ لوگوں کو رشتوں میں، اپنے نئے رشتوں میں بڑے آرام سے جانا چاہیے۔ آپ لوگوں کو جلد بازی میں یا جذبات میں آ کر کوئی بھی فیصلہ نہیں کرنا چاہیے۔ اگر آپ اپنے ملک سے باہر کسی دوسرے ملک میں رشتے کی تلاش کر رہے ہیں تو فروری کا مہینہ اس کام کے لیے بہت اچھا ہے۔ اگر آپ پاکستان میں ہیں یا بھارت میں ہیں یا کسی دوسرے ملک میں رہتے ہیں اور اس ملک میں رہتے ہوئے کسی دوسرے ملک سے رشتے کی تلاش میں ہیں تو فروری کے مہینے میں آپ ایسے رشتے کی تلاش کر سکتے ہیں۔ آپ کو فروری کے مہینے میں ایسا کوئی اپنا پارٹنر ضرور مل جائے گا۔ اب آپ نے یہ بھی ذہن میں رکھنا ہے کہ فروری کے مہینے میں آپ کو اپنے ریلیشن شپ میں کسی قسم کی ریجیکشن کا سامنا بھی کرنا پڑ سکتا ہے، لیکن یہ ریجیکشن آپ کو مضبوط بنائے گی، اور اس ریجیکشن کا مطلب رشتے سے انکار نہیں ہوگا بلکہ آپ کی مرضی کے خلاف کوئی کام ہو سکتا ہے۔ تو جیسے میں نے پہلے بتایا، اس مہینے میں آپ کے لیے نئے رشتے تو بنیں گے، لیکن آپ نے نئے رشتوں میں جذباتی پن سے، جلد بازی سے کوئی بھی کام نہیں کرنا۔ پچھلے دنوں میں، پچھلے مہینوں میں، بلکہ پچھلے سال میں آپ کی لو لائف میں کچھ ٹرسٹ ایشوز رہے ہیں،
آپ کی لو لائف کا ٹریول ایک بمپی روڈ پہ رہا ہے، لیکن فارچونیٹلی اب چیزیں بہتر ہونا شروع ہو جائیں گی، اور اس بہتری کا آغاز فروری سے ہونے جا رہا ہے۔ اس لسٹ میں جو اگلا زوڈیک سائن ہے وہ ہے ورگو، برج سنبلا۔ جب بات رومانس کی آتی ہے تو فروری کا مہینہ آپ کے لیے ایک میجیکل ٹائم ثابت ہوگا، ایک جادوئی قسم کا ٹائم۔ وہ لوگ جو رشتے کی تلاش میں ہیں ان کو فروری کے مہینے میں اپنی کوششیں تیز کر دینی چاہیے، کیونکہ فروری کے مہینے میں آپ اپنا پارٹنر تلاش کر پائیں گے، آپ ایک اچھا میچ تلاش کر لیں گے۔ اور اگر آپ کسی ایک ایسے ریلیشن شپ میں ہیں جس کی چمک ختم ہو گئی تھی، جس کی اٹریکشن ختم ہو گئی تھی، اس میں محبت ختم ہو گئی تھی، تو فروری کے مہینے میں آپ کے رشتے میں وہ محبت، وہ اٹریکشن، وہ چمک واپس آ جائے گی۔ ویسے تو سال ورگوز کے لیے پورا سال ہی بہت اچھا رہے گا، تو آپ نئے رشتوں کے خواب دیکھیں گے، نئے رشتے بنانے کی طرف جائیں گے، منگنیاں طے ہوں گی، شادیاں ہوں گی، نئے رشتے بنیں گے، اور جو لوگ آلریڈی رشتوں میں ہیں ان کے رشتوں میں مٹھاس بڑھے گی، اور وہ لوگ جو آلریڈی کسی سے محبت کرتے ہیں، محبت کے رشتوں میں ہیں یا انگیجڈ ہیں، ان کی منگنیاں ہو چکی ہیں، تو 12 فروری کے بعد آپ اپنے گھر میں اپنے رشتے کی بات چلا سکتے ہیں، شادی کی بات چلا سکتے ہیں۔ اگر کسی کو پسند کرتے ہیں تو 12 فروری کے بعد آپ رشتے کا پیغام بھجوائیے، آگے سے رشتے کو انکار نہیں ہوگا۔ اور 6 فروری کو کاسمک لورز وینس اور مارس کا مرج ہو رہا ہے، اور یہ مرج آپ کے 5th ہاؤس فن والے گھر میں ہو رہا ہے، انٹرٹینمنٹ والے گھر میں ہو رہا ہے، پلیئر خوشی والے گھر میں ہو رہا ہے۔ تو یہ وقت شادی شدہ ورگوز کے لیے بہت اچھا ہوگا۔ وہ شادی شدہ ورگوز جو بچے کی پلاننگ کر رہے ہیں انہیں 6 فروری کے بعد کوئی خوشخبری مل سکتی ہے۔ ویسے اس پورے سال میں آپ اپنے کام میں تو بہت مصروف رہیں گے، ہارڈ ورکر رہیں گے، لیکن اس سال آپ اپنا زیادہ تر ٹائم رومانس، کنیکشن اور فن کی طرف ڈیڈیکیٹ بھی کریں گے۔ ورگوز کی پرسنالٹی بڑی کلاسی قسم کی، انٹیلیجنٹ اور ایک جینٹل انسان کی ہوتی ہے۔ آپ لوگ گو کے تھوڑے سنجیدہ رہتے ہیں، لیکن دوسروں کے دکھ درد بھی سمجھتے ہیں، اور آپ رومانس کا مطلب بھی بہت اچھی طرح سے سمجھتے ہیں۔ تو یہ فروری کا پورا مہینہ آپ کی لو لائف، آپ کی رومانٹک لائف کے لیے ایک خوش قسمت مہینہ رہے گا۔ تو بس اب آپ نے دوسروں پر تنقید نہیں کرنی، جو آپ کی ذات کا ایک خاصہ ہے، تو آپ نے اپنے تنقیدی لہجے کو تھوڑا نرم رکھنا ہے، اور اپنی دوسری قابلیتوں کو، دوسری طاقتوں کو استعمال کرنا ہے، جو آپ دوسروں کو پسند کرتے ہیں، دوسروں سے پیار کرتے ہیں، ہمدرد انسان ہیں۔ تو اپنی ایسی ایبلٹیز سے فائدہ اٹھائیں اور اپنے رشتوں میں پیار لے کر آئیں، محبتیں لے کر آئیں، خوشیاں لے کر آئیں۔ یہ قدرت کی طرف سے آپ کو رشتوں کو جوڑنے کے لیے ایک اچھا ٹائم مل رہا ہے۔ آپ کو رشتوں کو جوڑنے کے لیے قدرت کی طرف سے زبردست قسم کی انرجیز مل رہی ہیں، تو ان انرجیز کا فائدہ اٹھائیں اور اپنے رشتوں میں پیار محبت لے کر آئیں، اور اپنی زندگی میں بھی خوشیاں خوشحالیاں لے کر آئیں۔ تو وہ لوگ جو فروری کے مہینے میں نئے رشتوں میں جاتے ہیں، یا آپ کو کسی سے محبت ہو جاتی ہے یا منگنی ہو جاتی ہے، تو آپ نے اپنے رشتوں کو اپنی پیس پر ڈیولپ ہونے دینا ہے۔ آپ نے اپنے رشتوں میں کوئی جلد بازی نہیں کرنی، اور دوسری بات، بڑی ہی اہم بات جو میں پہلے بھی بتا چکا ہوں، آپ نے اپنے رشتوں میں تنقید نہیں کرنی، آپ نے کرٹیسزم کو ختم کرنا ہے۔ باقی اوورآل فروری کا پورا مہینہ آپ کی لو لائف، آپ کی سوشل لائف اور آپ کی شادی شدہ زندگی، ان سب کے لیے بہت اچھا مہینہ رہے گا۔ تو خوش رہیں اور خوشیاں بانٹتے رہیے۔ جاتے جاتے ویڈیو کو لائک کر لیں، انفو چنکس کو سبسکرائب کر لیں، اور بیل آئیکن پر لازمی کلک کیجئے گا۔ اللہ حافظ۔ اس لسٹ میں جو اگلا زوڈیک سائن ہے وہ ہے لیبرا، برج میزان۔ فروری کا مہینہ آپ کی لو لائف کے لیے بہت اچھا رہے گا، لیکن سب سے پہلے ایک احتیاط آپ کو بتا دوں کہ فروری کے مہینے میں آپ کسی ایک ایسے انسان کی طرف اٹریکٹ ہو سکتے ہیں جو آپ کی پرسنالٹی سے میچ نہیں کھاتا ہوگا۔ وہ آپ سے بڑا مختلف انسان ہو سکتا ہے،
और वो आपको सूट भी नहीं करता होगा। और साथ ही साथ फरवरी के महीने में आप बड़े इम्पेशेंट रहेंगे, बेसब्रे रहेंगे। आपको आगे बढ़ने की, कुछ करने की, एक्टिविटीज में जाने की एक क्रेविंग रहेगी। आप कुछ करना चाहेंगे, आप जल्दी जल्दी में रिजल्ट्स लेना चाहेंगे। तो आपने इन दो चीजों में एहतियात करनी है। एक तो आपने जल्दबाजी में कोई भी काम नहीं करना। दूसरा, आप अगर किसी नए रिश्ते में जाते हैं तो आपने उस रिश्ते को संभलने देना है, उस रिश्ते को उसकी पेस पे डेवलप होने देना है। जल्दबाजी में आपने रिश्तों को तय नहीं करना, क्योंकि ऐसा हो सकता है कि जिसको आप पसंद कर रहे हो वो आपके साथ मैच ही ना खा रहा हो, आपकी तबीयत का इंसान ना हो। आप जल्दी जल्दी में किसी के साथ अट्रैक्ट तो हो जाएंगे, किसी के साथ रिश्ता तो बना लेंगे, लेकिन वो इंसान आपके लिए गलत भी हो सकता है। तो आपने नए रिश्ते में जाने से पहले सोच समझकर बड़ी एहतियात के साथ ही जाना है, क्योंकि फरवरी के महीने में आपको मोहब्बत की बड़ी जबरदस्त एनर्जी मिल रही है। तो आप नए रिश्ते बनाएंगे, नए रिश्तों की तरफ जाएंगे, नए लोगों की तरफ आप अट्रैक्ट होंगे। तो आपने नए रिश्तों में जाने से पहले सोच समझ कर जाना है। और अगर आप किसी इंसान के बारे में कॉन्फिडेंट हैं, आपको उसका पता है, आप दोनों की आदतें मैच खाती हैं, एक दूसरे को समझते हैं, तो आप मोहब्बत का इजहार करने में बिल्कुल भी देर ना लगाएं। उसे प्रपोज करें, नए रिश्ते का आगाज करें। अगर आप किसी को पसंद करते हैं और मोहब्बत का इजहार करना चाह रहे हैं, दिल ही दिल में पसंद कर रहे हैं, तो फरवरी के महीने में आप उसे प्रपोज कर सकते हैं। आप अपने अंदर मोहब्बत का एक जबरदस्त जज्बा महसूस करेंगे, बड़ा एक शदीद किस्म का जोश पैदा होगा आपके अंदर। तो इस वक्त जो लोग सिंगल हैं वो नए रिश्तों की तलाश में जाएंगे, जो किसी को पसंद करते हैं वो उन्हें प्रपोज कर सकते हैं, और जो लोग नए रिश्तों की तलाश में हैं, शादी करना चाहते हैं, उनके लिए भी बड़ी आसानियां हो जाएंगी, उन्हें नए रिश्ते मिल जाएंगे। नए रिश्तों में जाने के लिए, मोहब्बतें करने के लिए, रिश्तों में प्यार बढ़ाने के लिए, रंजशें ख़त्म करने के लिए, कुर्बतें बढ़ाने के लिए, इख्तलाफात ख़त्म करने के लिए, दूरियां मिटाने के लिए आपके पास 22 फरवरी तक टाइम है। 22 फरवरी तक आपको मोहब्बत के हवाले से, रोमांस के हवाले से बड़ा जबरदस्त टाइम मिलने वाला है। और लिब्रा लोगों की तो वैसे भी पर्सनैलिटी बड़ी चार्मिंग किस्म की होती है, एक जादुई शख्सियत के मालिक होते हैं। लोग आपको पसंद करते हैं, आपके करीब आना चाहते हैं। तो एक तो कशिश आपकी अपनी जात के अंदर है, दूसरी कशिश आपको नेचर अता कर रही है। तो फरवरी के महीने में आपके अंदर जो ताकत है वो दुगनी हो जाएगी। तो आपके पास तो वैसे भी एक खूबसूरत मुस्कुराहट है, आप बड़े फ्रेंडली हो, मीठी प्यारी बातें करते हैं। तो नए रिश्तों में जाने के लिए ये सारी एनर्जीज, ये सारी आपकी खूबियां फरवरी के महीने में बहुत काफी रहेंगी। फरवरी का महीना मोहब्बत के रिश्तों के हवाले से, आपकी सोशल एक्टिविटीज के हवाले से एक खुशकिस्मत महीना रहेगा। इसके साथ साथ आप इन एनर्जीज का इस्तेमाल करते हुए अपने कामों में बेहतरी ला सकते हैं। आप अपने जॉब एरिया को बेहतर कर सकते हैं, आप अपने बिजनेस को एक्सपेंड कर सकते हैं, क्योंकि इस वक्त लोग आपकी तरफ अट्रैक्ट होंगे और आप भी बड़े मीठे प्यारे अंदाज में दूसरों से बात करेंगे। तो ये वक्त सिर्फ मोहब्बत में खुशहाली का वक्त नहीं होगा, ये आपकी जिंदगी के हर मामले में खुशहाली का वक्त है। तो खुश रहें, खुशियां बांटते रहिए। जाते जाते वीडियो को लाइक कर लें, इन्फो चंक्स को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन पर लाजमी क्लिक कीजिएगा। अल्लाह हाफिज। इस लिस्ट में जो अगला ज़ोडिएक साइन है वो है स्कॉर्पियो, बुर्ज अकरब। तो वो स्कॉर्पियंस जो उदास परेशान रहते थे, अब उन्हें अपनी आंखें खोल लेनी चाहिए, क्योंकि अब आपको खुशियां मिलने वाली हैं। आपका नेचुरल चार्म, मैग्नेटिक पर्सनैलिटी फरवरी के महीने में कोई ना कोई जादू तो जरूर दिखाएगी। इस पूरे महीने में आपकी मुख्तलिफ लोगों से बड़ी प्लेजेंट किस्म की खुशगवार मुलाकातें होंगी। तो जो लोग सिंगल हैं उनके लिए ये एक गोल्डन चांस भी है। अगर आप रिश्ते की तलाश में हैं या मोहब्बत की तलाश में हैं, तो फरवरी के महीने में आपको अपना सोलमेट मिल जाएगा।
स्कॉर्पियन वैसे तो बड़े डेयरिंग होते हैं, बहादुर होते हैं, कोई भी काम करना चाहें तो दिलेरी से कर जाते हैं, किसी से बिल्कुल भी डरते नहीं हैं। लेकिन जब बात मोहब्बत की आती है तो जिससे मोहब्बत करते होते हैं उससे राबता करने से भी डर जाते हैं, हिचकिचाते हैं, शर्मा जाते हैं। तो अगर आप किसी को पसंद करते हैं, किसी से मोहब्बत करते हैं, तो फरवरी के महीने में आपको यह हेजिटेशन अपनी बिल्कुल खत्म कर देनी चाहिए। किसी को पसंद करते हैं तो सीधा जाके उसे प्रपोज करें और आपको अच्छा जवाब मिलेगा, मोहब्बत का जवाब मोहब्बत से मिलेगा। और अगर आप किसी को पसंद करते थे और आपका उसके साथ कोई इख्तलाफ हो गया था, आप दोनों में कोई टेंशन हो गई थी और आप दोनों में नाराजगी चल रही है, तो ये वक्त वो माफ कर देने का भी है। आपको रंजशें, इख्तलाफात भुलाकर आगे बढ़ना चाहिए, क्योंकि कभी कभार किसी मसले का हल उसको माफ कर देना भी होता है। गलतियों कोताहियों को नजरअंदाज करना भी चाहिए। और अगर इस वक्त आप दूसरों की गलतियां कोताहियां माफ करेंगे, इख्तलाफात भुलाकर आगे बढ़ेंगे, तो आपको हैरत होगी कि आपके आसपास के लोग आपसे कितना प्यार करते हैं। फरवरी का महीना आपकी सोशल लाइफ के लिए बहुत अच्छा रहेगा। फरवरी के महीने में आपको अपने प्यारों के साथ टाइम गुजारना चाहिए। अपने घर पर रहें, अपने बहन भाइयों से मिलें, अपने वालिदैन के पास बैठें, अपने दोस्तों से मिलें, उनके साथ ज्यादा वक्त गुजारें। आपको रिश्तों में प्यार मिलेगा। पिछले दिनों में मियां बीवी के रिश्ते में अगर कुछ टेंशन चल रही थी, मियां बीवी के रिश्ते में कोई इख्तलाफ आ गया था, तो अब आप लोगों को इख्तलाफ भुलाकर आगे बढ़ना चाहिए। फरवरी के महीने में आप बहुत रोमांटिक रहेंगे और आपको ये एनर्जी कुदरत की तरफ से भी मिल रही है। तो फरवरी के महीने में मियां बीवी के रिश्ते में भी कुर्बत बढ़ेगी। एक दूसरे के साथ वक्त गुजारेंगे, एक दूसरे को समझने की कोशिश करेंगे। और वो लोग जो नए रिश्तों की तलाश में हैं, तो जैसे मैंने वीडियो के शुरू में बताया कि इस महीने में आपकी बहुत से नए लोगों के साथ मुलाकातें होंगी। नए रिश्ते बनाने के आपको बहुत से मौके मिलेंगे। इस महीने में आपके पास चॉइस होगी। आपके पास कुछ रिश्तों के प्रपोजल्स आ सकते हैं और आपने उन रिश्तों में से किसी एक रिश्ते को चुनना होगा। तो मोहब्बतों और रिश्तों के हवाले से फरवरी का महीना आप लोगों के लिए एक खुशकिस्मत महीना रहेगा। तो खुश रहें और खुशियां बांटते रहिए। जाते जाते वीडियो को लाइक कर लें, इन्फो चंक्स को सब्सक्राइब कर लें और बेल आइकन पर लाजमी क्लिक कीजिएगा। अल्लाह हाफिज।